मतलब कौनो काम करे जाइले तो अच्छा लगेला। आ सबसे बा कि देहात जे कहेला कि हेंगा बाड़ी होंगा चलाओ तरी है चलाओ तरी हमी शादी हो गई तो बस ओकरा के निमाही या अपना से कुछ मेहनत करी, अगर समझता तो समझा ले चाहिए पति के। ऐसे महिला से आपको मिलाएंगे जो कि देख सकते हैं देहात के क्षेत्र से आती हैं और ये ट्रैक्टर चला करके अपने घर का गुजारा भाता करती हैं। बाकी इनसे जानने का प्रयास करें कि कैसे दिमाग में इनका है ट्रैक्टर चलाने के लिए। क्या नाम पड़ी राउर? जी हमारा नाम परमिला देवी है, जगीटोला घर है। अच्छा, और दिमाग में कैसा आ गई कि ट्रैक्टर चलाओ जाओ? दिमाग में ऐसे आयल की गाड़ी खरीदनी तो हमारा ड्राइवर से ना पोसात रहे। तो सोचनी कि अब हम ये चलाई, हम ये 10 रुपया कमाई, अपन बचत हुई, अपन काम हुई तो बचत हुई, तो हम यही से चलावे लगनी। वैसे तो माने देखल जाओ कि ट्रैक्टर चलाओ जौन काम बाई काम खराब नहीं है, लेकिन फिर भी एगो देहात क्षेत्र से एगो गांव के रहे वाला मतलब घर में रहे वाला महिला ट्रैक्टर चला रहा बड़ी तो कहीं ना कहीं समाज में लोग तरह तरह के कुछ बात कहत हुई। समाजे तो गलत कहेला नु। समाज कहबे न करी, देबो करी। कहे खातिर तो केहू कुछ कह दी। महाभारत में समाज में लोग ना कहले रहे, रामायण में समाज में लोग ना कहले रहे, सब बात में समाज में लोग कहेला, मगर देवे खातिर दी। बिल्कुल। आइए बरा का जमाना बा, जानते बानी कलयुग है। कहे वाला बहुत लोग बा, बाकी पूरा करे वाला केहू नहीं खे। हमार बाल बच्चे उपास रहे तो केहू दी। तो सबसे अच्छा बात आदमी कमाला, अपन काम करी ले, अच्छा लगेला। ट्रैक्टर चलाल कोनो खराब काम थोड़ी बा। लेकिन ट्रैक्टर चलाओ जो काम भाई सब तो मर्दाना समाज के ये जेंट्स वाला गाड़ी है। सवारी गाड़ी भी ना है कि डेली चली, कबो चलेला कबो बंद रहेला। तो जेंट्स वाला है तो जेंट्स आदमी ज्यादा रहेला। तो आपन सही रह तो केहू काहे कह दी। बिल्कुल बिल्कुल। खुद सही रही तो कुछ केहू ना कही, गलत कही तो गलते ओकरा लोग गलत में समझी। सही बात सही होला। अच्छा, अगर रुआ गांव में गाड़ी लेके जानी, टाली लेके जानी, ट्रैक्टर लेके जानी तो लोग का कहेला रुआ के? पहले लोग बहुत शिकायत करत रहला। गांव समाज के पर्दार लोग बहुत ज्यादा शिकायत करी। ये बरा के लोग मतलब तन ठीक कहेला, बाकी ओहू में गलत लोग कहेला। टाउन के लोग ना गलत कहेला। टाउन के लोग जो समझदार बा, जे मतलब कमाता, उ आदमी कहला कि बहुत अच्छा बा, हौसला इतना बा, इनका लगे कि गाड़ी चला लेता रही। मान ली 6 चक्का गाड़ी हवे, हल्का गाड़ी थोड़ी बा, हार्डवेयर गाड़ी हवे। तो वो से बहुत अच्छा सैल्यूटो करनी लो। अब एबरा मान ली सोचा लगी कि बाप रे देहात के लोग का कही, तब तक कुछ ना कर पाए। बिल्कुल। लेकिन अक्सर हुआ देखा तो कहें कि गांव देहात में, गांव समाज में जौन भी महिला बड़ी वो ज्यादातर घर में ही रहेली, घर के ही काम करेली। टाउन में जौन बाकी टाउन में महिला बड़ी कार चलाओ तरी, एरोप्लेन चलाओ तरी, तमाम तरीका के जौन गाड़ी बा चलाओ तरी। लेकिन रउआ एगो गांव देहात से होकर के तरीका से मतलब एगो उभरता नहीं, मतलब कैसा लगा रउआ? बहुत अच्छा लगेला, मतलब हमरा बहुत अच्छा लगेला। जहाँ जाइले तहाँ 10 आदमी खड़ा होकर देखे नी लो। कहीं मतलब कौनो काम करे जाइले तो अच्छा लगेला। आ सबसे बा कि देहात जे कहेला कि हेंगा बाड़ी होंगा चलाओ तरी है चलाओ तरी, तो उहे लोगन कहला जे हमार नसीब छूट बा, हम ना कुछ कर पाइनी। खाना बना तो खानो बनाई, खाना बना लेडीज बन तो खाना तो बनाई के पड़ी। बिल्कुल बिल्कुल। लेकिन काम तो घर रउआ तो खाना वाना बना करके एकरा के लेकर निकले ट्रैक्टर के लेकर? जी हमारा घर बहुत काम बा। जन की खानो बना के स्कूलों में ड्यूटी बा, लड़की हमारे छोट छोट बालो अभी तो आदमी करेला बहुत काम। मेहनत करम ना तो कुछ ना हासिल हुई। बिल्कुल। मेहनत ना करब तो हासिल कुछ ना हुई। खाली कपार पीटत रहे कि हई ना कहनी हई ना कहनी, मेहनत करी सब कुछ हो जाई। अच्छा, परमिला जी बहुत ऐसा महिला बाड़ी जौन की जिनकर पति जौन बाड़े की खर्चा वर्चा नहीं खन दे, चाहे शराबी बाड़े, चाहे कई तरीका के बात हो सकेला, जौन की अपना किस्मत के लेके रोवे लो कि हमार किस्मत बाकी खराब हो गई, खराब घर में आ गई, नहीं खराब हमार पति मिल गई। तो वो लोग खातिर हुआ मतलब का कहे? हम वहाँ लो सही बात कहब कि ई ना झोंके के चाहे कि नसीब खराब बा, पति हैसन मिल गनी, पति हुसन मिल गनी। पति जैसन बानी पति हमी, शादी हो गई तो बस ओकरा के निमाही। या अपना से कुछ मेहनत करी, अगर समझता तो समझा ले चाहिए पति के, अपन मिलजुल के अपन करे के चाहिए। आ नहीं समझ तो खुद अपन मेहनत करी। पति के का सोची जे पति है करे, पति है करिए, पति करतन तो करिए, नहीं करत तो खुद करी। एमे का दिक्कत बा? कौनो बिजनेस करे में का दिक्कत बा? बिल्कुल। सरकार पैसा भी देती है बिजनेस करे के, अब लोग के उतना समझ में होगा तब नु। मतलब कि अपना पति के ऊपर निर्भर नहीं रहे के ना। हमारा मतलब ई बात कहे के बा कि पति के बात बना रहे, पति है कमाई तबे है हुई।
बिल्कुल खुद मेहनत करे, खुद कमाई या खूब अपना ऐश आराम से खाई या ऐश आराम से पहनी ओढ़ी, कोनो दिक्कत नहीं के। जल मेहनत ना करब तो एगो कपड़ा खाती, एगो गहना खाती, मतलब बहुत चीज खाती तरसे के पड़ी। आ मेहनत करता तो बहुत बहुत अच्छा बा। टाउन के लोग करतो भी बा, बिल्कुल बिल्कुल टाउन के लोग करता, देहाते में ई सब बा कि तनी हेंगा उनकर पतो हवी तो हेंगा उनकर पत्नी हवी लोग कहेला।